बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आले मुहम्मद। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। शब बरात की हकीकत कुरान और हदीस की रोशनी में। शब बरात के बारे में, यानी 14 और 15 शबान की दरमियान आली रात, जो इसके बारे में मशहूर है कि इस रात में तकदीर के फैसले हुआ, रिज़्क लिख दिया जावा और किसने मरना, किसने पैदा होना, याड़ा तक के कुरान दो दफ़ा नाजिल होया, एक दफ़ा लोहे महफूज पर पहले आसमान पर और उसके बाद पहले आसमान तै नीचे। सारी बात गलत है। कुरान हम पढ़ेंगे तो हमने पता चलेगा। ये सारी बात शब कदर के बारे में बयान करी है, जो कुरान करीम में असल में कदर की रात है, वह रमज़ान के आखिरी अशरे में 21, 23, 25, 27 और 29 की रात, उन रात में हमने जागना चाहिए, अल्लाह की इबादत करनी चाहिए। और उन्हें में शब कदर की रात जो 1000 महीना तै अफजल है, जिसके बारे में अल्लाह, अल्लाह के रसूल की हदीस मुबारक हाँ, कुरान में भी बयान है, वो रमज़ान के आखिरी अशरे में। और ये जो शब बरात है ना, यह जाली हदीसां तै साबित है, यह सही सनद तै साबित नहीं है। और इन्हें रातां में 21, 23, 25, 27, 29 रमज़ान मुबारक की रातां में इंसान ने नवाफिल पढ़ने चाहिए, ज़िक्र फ़िक्र करना चाहिए। और इसके अलावा जितनी रात जो बताई जावां, इनकी फजीलत साबित करना चाहवां, वो सही हदीस और कुरान में साबित नहीं है। 15 शबान का रोज़ा भी साबित नहीं है, बहुत से उलमा का इसमें इख्तलाफ है। और इसके बारे में जितनी रिवायत हैं वो सारी ज़ईफ़ हैं, उनकी सनद कमज़ोर हैं। तो शब बरात का असल कोई ऐसी अफजलियत है नहीं। असल उनकी जो कदर वाली रात है वह रमज़ान शरीफ के आखिरी अशरे में। अपने भाई अली हसन मीर ने इजाज़त दो, मिलेंगे इंशाल्लाह दूसरी वीडियो में। अल्लाह हाफिज़।